बेरा नी के आएगी, म्हारी बुआ आएगी कती। चक्की। मन्ने ना बेरा चक्की चुक्की मैं। ओए, फोड़ दी। फोड़ दी। माँ। हाँ, बेटी। आए माँ, मैं तन्ने बाहर टोहूं थी। मखा बेरा नी माँ कित चली गई। न्यू क्यूकर लोटी सै? भड़क लाग रही सै बेटी, और आगी ठीक ठाक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं। और मैं तो भाजी है माँ, पंजाबण आगी, पंजाबण आगी। मैं तो इसी राजी हो रही सूं माँ, देख पंजाबण आगी अपणे। ए बेटी, कित की पंजाबण आगी? या तो आफत लेकर आ रही, इसकी कोई बात समझ में आती ना, कुछ ना। ए माँ, कुछ ना होता, बात समझ में ना आती, थारे रोले ना मचेंगे। वा पंजाबी बोले जागी, तू अपणा सादी भाषा बोली जाइए, हैं? तेरे उसकी समझ में आवे ना, उसकी तेरे समझ में आवे ना, घर में कलेश कोन्या मचेगा। बेटी, वा तो चालणी घणी सै, मेरे ना समझ में आती उसकी, मेरी तो उसकै सारी समझ में आवे सै। अच्छा, तेरी समझ ले सै? हाँ, के बक री सै या। अच्छा, तू तो गाल भी ना दे सकती है। कित बेटी मैं गाल दूं थी उसने। फिर माँ के हो गया, न्यू लोटी थी के भड़क भुड़क लाग रही है? भड़क लाग रही थी। मखा ले एक चा की घूंट ल्यावेगी, वा भी ना ल्याई। मैं मारूं हुरका, दोनों माँ बेटी कठी पी लेंगी। ठीक सै ले, मैं कहूँ, मन्ने लागा मेरी भाभी ने ना बेरा, मैं आ रही सूं। भाभी, भाभी चा ल्याइयो। दीदी, सत श्री अकाल। कल आई मैं, आज आई हूँ। ना, राम राम। अच्छा, राम राम भाभी, राम राम। और ठीक सो? हाँ। मैं तो कती तरस गई थी मेरी भाभी ते मिलण ती, मन्ने सुनी पंजाबण लेके आया सहदेव। मैं तो कती ना, मैं कही भाज ले फेट कै आऊंगी। हैं? मिल कै आऊंगी। अच्छा। चाय बना ल्याऊं? बना ल्या बेटी, बना ल्या। नाल के खाओगे? हाय, नाल? मन्ने नाल देवेगी? नहीं। ए भाभी, नाल क्यों दे? मैं तो वे खा लूंगी, नाल देने की जरूरत कोनी सै। बेटी, तू जा, घणी ना बोला, बना ले दो कप चा। कुछ नाल खा लेंगी, कुछ की खाना है? खाना? हाँ। इब खाना नहीं खाना। ए माँ। चाय प्या दे, चाय पे खाना नहीं खाना। हाँ, चाय दे नाल की खाओगे? माँ, के कैसे है? बेटी, तू यार मैं भूखा है जागी, तने तू कह दे बना ले चा। बना ले चा। अच्छा, ठीक है। अरे माँ, तू सही कहती है, बोलो सै, बस समझ में आता कि सर के ऊपर तो बात जा सै। मेरा तो बेटी ने कती खोपरा चाट लिया, मेरा तो इसकी एक भी पल्ला ना पड़ती है, के भोंकै सै। पर माँ ठीक सै, कोई बात ना, आराम आराम तो अपनी सीख जाएगी। और मैं आएगी ना, इन्हें सारी अपनी भाषा सिखा के जाएंगी, इतना मैं जाती भी नहीं सूं। दस अक्सर बेटी, मैं तो न्यू कहूँ, तू डट जा, इसने सारी सिखा जा, मेरा भी किते भेजे में पड़ा ही है बात। ना माँ, ठीक सै, तेरे ना समझ में आगी तो के मांगेगी, मांगेगी किमे और, देवेगी किमे और, समझ में तो आनी जरूरी सै ना। जरूरी सै बेटी। चल ठीक है माँ, मैं रसोई में फेट ल्यूं उसते। हाँ, फेट ले बेटी। ठीक सै माँ, लोट जा तू। भाभी। हाँ। बना ली चा? हाँ, बना ली। अच्छा, के गेर दिया? अदरक गेर दी? हैं? या गेर दी के? हाँ, हाँ, पा दी, पा दी। सौंफ पा दां? पा दां? सौंफ पा दां? मन्ने पाद कोनी आता भाभी, पाद आवेगा जब मैं अपने आप पाद दूंगी, न्यू शर्माऊं कोनी। सौंफ चाय च पा दां? अरे पाद कोनी आ रहा भाभी, आओगा जब मैं अपने आप मार लूंगी। सौंफ। हाँ, सौंफ। अच्छा, हाँ। सौंफ गेर दूं। गेरना न्यू नहीं कहते, गेरना न्यू कहते ने। ए भगवान, म्हारे में गेरते भी कह दे, डाल दे, डाल दे, डाल दे। हाँ, पा दी। माँ ठीक है, कती भड़क बैठा दे सै यार। किते पाद अर किते नाल अर किते केप के। मट्ठी खाओगे? हैं? मट्ठी खाओगे? के कहे सै? मट्ठी खाओगे? ना, मैं कुछ ना खाती, तू मन्ने चाय बना कर दे दे भाभी। अच्छा, अच्छा, अब सुन, पानी लेने चलेंगे फिर। कित्थों पानी आ रहा? तो 2000 लीटर दी पानी दी टैंकी इतनी बड्डी। कित्थे, कित्थे, कित्थों गिद्दो के गिद्दो? पानी लेण जाणा सै भाभी, अर पानी ल्या कर सर पे। ना मन्ने चखणा आंदा। चखणा? तन्ने चखणी का बेरा है? तू पैग लाया करे? ओए, शराबी ले आया यो देव तै। म्हारे शराबी बहू आगी है। फूट के कती, उ देव ने तो मैं बताऊंगी। शराबण ने ले आया। दारू नी, पाणी चखणा नी होंदा। और चखण की बात कर रही हूँ मैं, तू चखणा खाया करे के? तन्ने चखणे का भी बेरा सै? पाणी। म्हारे माड़े किसे ने चखणे का नी बेरा था, म्हारे इसी आगी, ना चखणे का भी बेरा सै। कितने फंस गई जट्टां से मैं। कती फोड़ दिया। इब टोकनी ठा ले, पाणी लेण चाल, तेरे ने तो मैं आप खींचूंगी। मैनू सिर ते चकणा नहीं आंदा पाणी। तू चाल, चाल, तन्ने मैं चखणा सिखाऊंगी। चाल। तन्ने चखणे में तारूंगी। चाल। चा ने छोड़, तू पाणी लेण चाल। तुम्हारे ना, मेरा निक्की आएगी, म्हारी बुआ आएगी कती। चक्की। मैं देना मेरा चक्की चुक्की मैं। ओए, फोड़ दी। फोड़ दी माँ। माँ फोड़ दी। हाय रे। हाय, फोड़ के दे। ए, मर जा तू, मर जा। ए, बैठ। फोड़ दी। हाय। अरे माँ, आजा, ले जा अपनी बेटी ने। एक झोटे में फोड़ के धर दी मैं, माँ देगी। क्या हो गया? क्या हो गया? ए माँ देगी, ए मेरे ऊपर पड़ गई टोकरी लेकर फोड़ दी, देख। मम्मी। मरवा लिया, पाणी नाटी थी, इस गेल मत जा करे। ए माँ, तू ठीक कह थी, या ना पंजाबण कोन्या, या म्हारे नाश की निशानी आगी। अर मैं तेरी ना मानी। ले। ठा दे माँ। माँ। फोड़ के धर दी। आगे मन्ने काम भी करना सै, न्यू बता। फोड़ के घाल दी के, क्या जवाब दूंगी माँ अगले ने? नहीं, नहीं, के तू बेरा सै रे। होगा देना। मम्मी। मन्ने नाटी थी, मखा मत पड़ी रहे। अरे देव। ए। आ बेटा, एक मिनट ठा, झोटे ना पड़ी आ गाल के बिचाले। इसके क्या हो गया? तेरी बहन ने ढेरता मैनू। चल भीतर हो ले। अरे। म्हारा बस की कोन्या आया। मैं तो अपनी बेटी नो करूँ हूँ। के बात होगी, क्यों गोड्डा पकड़ के क्या दी रोण लाग रही है? के आग लागी है? ज्यादा सट लग गई बाहर। मैंने एक गल दस। तेरी माँ घट सी, अज तेरी बहन भी आ गई। क्यों, बहन ने के कर दिया? अरे वो तो मेरी गंठी गुट्ठा दित्ती खड़ी सी, वो दूजी भी देण आ गई। कदे पाणी लेण चल, कदे की कर, कदे की कर, दिमाग खा लिया, काट देना तो मैं चलनी है, मैं दुखी होगी ब्याह करा के। तो पाणी लेना ले आती, फिर क्या हो गया? मैंने चकणा ही नहीं आंदा, पाणी कित्थों ले आऊंदी मैं? फिर मैंने कही भी थी, मैं कहा, उत्ते टैंकी दा पाणी हैगा, थल्ले वो भरया पिया, वाटर कूलर दा भरया पिया है। ना, पाणी लेण चल, पाणी लेण चल। मैनू नहीं आंदा, मैं दुखी होगी, सीधी गल है। हाँ। कोई बात ना, जब बात कह दूंगा मैं उससे। हाँ रे भाई, तू न्यू बता ई पंजाबण ने क्यां ती लेके आवे था, मैं तो कदी दुख पा ली। के बात होगी? चटनी लिया था। क्यों? बात क्या होगी? भाई, कदे तन्ने को चखणा, अरे रे चखणे का के बेरा रे? ए, चखणे का मतलब यो हुआ है, तन्ने ठवा दे, यो कर दे, वो कर दे, चखण का मतलब यो हुआ है। अगर ये पंजाबी भाषा में बोलते हैं चखणा, और हम कह दे ठवा दे, यो कर दे, वो कर दे, या भाषा थी इनकी भी। भाई, अपनी सादी साधारण जाटनी लिया भाई, माँ भी समझ ले, मैं भी समझ लियो है। इसका सब मैं तो पल्ले नहीं ये तेरे भी लाग जाएगी, समझ आ जाएगी, एक दो बार आओगी ना, तेरे पूरी समझ आने लाग जाएगी। भाई, तेरा नहीं। तेरा तो ऊं बहका हो रहा है, तू कोई म्हारे बीच में आई है ना यार। बेरा नहीं भाई, समझण आण लाग जाएगी या सर के ऊपर काम ना तो समझ में नहीं आ रहा। ना, मैं लाग जाएगी, समझण लाग मैं जाएगी। चल जानी आ, जाटनी ले आयो। अरे मैं तो होगी तंग ताडे तो। हाँ। ठीक है, जाटनी ले आई। भाई, या तो बोलती तो न्यू दिखा पटर पटर, पर समझ में यार, नहीं आती। मैं तो चली जाएंगी, तू अपने भाई का जाटनी ले आइए। न्यू कर जा, और इसी बढ़िया पटाखा सी ले आऊंगी जाटनी। जा ले आ। हाँ। ये तो रहने दे, तू मेरे घर में क्यों पाड़न लाग रही है? तेरा आ जाएगी समझण। चटनी कुट के खवाओगी, चटनी। अरे भाई, जाटनी आ लेण दे, उजड़ा उजड़ा दे, भाज ले तू आड़े ते। न्यू कह यार, अब सारे परमात्मा ये संजोग बनाए होड़े ना, तो या किधर मैं किधर, ये सारे परमात्मा की डोर हो है या। मेरा नहीं के परमात्मा, तू भी भाई इसका गुलाम हो रहा सकती है, हैं? के रखती। इन्हें भाई या तो हरियाणवी सिखा दे, ठीक है? अगली बार आओगी ना, तन्ने कदी बढ़िया हरियाणवी बोलती पाओगी यार। कितना दे, या वो कहेगी नाल दे दियो, बता भाई, मेरा नाल देगी रे? ये नाल का मतलब यो ना, नू ना होया करता। चा नाल, चा नाल, बता भाई, चा के नाल देगी? तन्ने ना मैं एक दिन एकले में बैठ के समझाऊंगा इसकी सारी भाषा, ठीक है? अच्छा। हाँ। हाँ, मेरे ना पल्ले पड़े। पड़ेगी, पड़ेगी। ठीक, मैं तो राजी होई आई थी, पंजाबण ते फेटूंगी, पंजाबण ते फेटूंगी। जा। ये क्यूकर हाथ जोड़े सै या? जा। कोई बात ना। अब गाल भी भाई ऐसी बक दे, मेरे तो समझ में भी ना आवे। मैं इतनी खुश हुई, मैं कहा, "दीदी आई है, दीदी आई है।" दीदी आके टांग तोड़ के रखती मेरी लात। अखदी, अखदी, क्या अखदी, अखदी? समझा ले। अरे कैसे सुन जीरो जानू का है, तन्ने मेरी टांग तोड़ के धर दी, कितने लेगी होगी तू ना। इसकी कैसेट उड़ जीरा भाई, सुन जा दे इसकी कैसेट में रे। तू अगली बार आओगी ना, तेरे सारी समझ में आओगी। भाई, तमने तो ऐसा काम कर लिया, अगली बार मैं तो आया नहीं करती। ना। मैं थारे तोड़ हो लिया। आओ, आइए ना, तू सारी समझाइए। मम्मी ना बैग तैयार कर दे। अच्छा, तू बैग तैयार करवा के तेरा हाँ। करवाऊंगी बैग तैयार। पांच सूट दांगी जा। चल, मेरे ना समझ में आती, पंच, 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 के पचावेगी तू? ठीक सै भाई, मैं तो एक करते थी के बना दूं, बताया था कि मैं बनावे नहीं। चाय बना ले तू। हाँ, और सब, के? और वह साग बना दिया भाई, वो भिंडी का इतना मसाला ठोक रखा, कति ये नरा मसाला खा है, भाई, फिर तेरा ना सूट होया या सब्जी। भाई, मेरा तो इतने कड़े दस्त लाग गए, हाँ। कति मैं तो न्यू कहूँ। अरे, तेरे ते न्यू कही दी, म्हारा परिवार ये मसाले मुसुले ना खाता, हम सादी भोली सब्जी खाया खा लो, गोबर। हाँ, गोबर मैं तो खा। चली। हाँ, ओए, तू गोबर? हाँ। गोबर। न्यू कर तू खा ले, हाँ। चल तेरे के तोड़ में लेकर जाऊंगी। उड़ा, उड़ा खाइए तू गोबर, चल, खड़ी। गोबर इतना गोबर खाना मैं बठल भर ल्याऊंगी, मैं बठल भर ल्याऊंगी। गोबर खाने का मतलब यो ना है, पर हम नहीं खाते तो हमारे मसाले कम करे। क्यों करा? हाँ, अपने मारे लग के अपने में तू चाहे कुछ गेर। भाई ठीक है, पेट में गुड़गुड़ होगी, मैं चाय जा, जा, अपना चाय बना ले, बढ़िया है, उसका आराम होगा। जाऊंगी, छੱਡ के। ये तो नुआ मसाले पसाले में घणी लाग रही होता, चाले। जावांगी छੱਡ के। डॉक्टर के दवाई दवा ले, बात मैं नहीं रहंदी हुण तेरे घरे, झट नहीं आऊगी। मैं जमा नहीं होंदी हुण। ब्याह कराण दा कोई फायदा नहीं होया मेरा इत्थे पंजाब से जाता। अरे अच्छा देखो आ गई। आइए। भाभी, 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 ए भाभी, ए भाभी, आ जाओ। ना, तू ही रह, ना, तू ही रह, ए भाभी, माफ कर दे। अच्छा। तू ही रह। ए भाभी, माफ कर दे। ए भाभी, माफ कर दे मन्ने। ठीक है, मेरे पे गलती होगी। मैं नहीं रहती। चल, अंदर। अरे ना मारे, ना मारे। माँ। हाँ बेटा। आज एक बार यार कुछ कही है। भाभी, मैं तो भाभी, तोड़ सी हो रही है। वो सारे पुआड़े तेरे ने। मेरी बात सुन ले। रहने दे ना, मारे। सुनो, मेरी बात सुन ले। ए माँ, बाजो थी घर ना छोड़ के माँ। माँ, मैं दुखी होगी। मैं दुखी होगी। मैनू जा लैण दो, जाना नहीं ले आयो। भाभी ना, ना, मतलब गलती होगी, मैं न्यू कहूँ थी, भाभी जा मत, न्यू घर ना बेटी, मेरे भाई के। कोई बात नहीं, छोरी है यार, घर बसा ले, बड़ी या कह दिया, या की बात होगी? छोरी, तू कड़े बांध बस्तर अपना चल दे, बोला बटेऊ ने। तो वे अपने बटेऊ धोरे मार दे, पर मेरे को मारे। और उजाड़ कर जागी। हाँ। ए माँ, ठीक सै, गलती होगी भाभी, मन्ने माफ कर दे, मैं तो ई बाण के टाल कर दिया करूँ। म्हारा घर बसण दे तू। ठीक सै माँ, जब तो माँ तू भी रो थी मेरा का पंजाब बना की। अरे तू घर बार तो नहीं छोड़ के आंदी, घरे रोटी तो बनानी है साडी। ए भाभी, मेरा सही बताऊं, कुछ नहीं समझ में आता। मेरे समझानी भी नहीं। सांडनी पांडनी के, के, आराम आराम से तेरा सारा समझ में आने लग जाएगा। हाँ। भाई, मैंने के समझना, उड़ा घर बसाना सारा। हमारे इस अनपढ़ गए, सब के समझ में आने लग गया, तेरे नहीं आएगा। इनको दे। गाल दूंगी बेटी, और अपना घर बसा। कित गाल लगी मन्ने? किस में गाल लगी? या न्यू कह है, तू अपने सासरे जा। मैं गाल दूंगी बेटी, यो मेरा काम सै, मैं ना आप गाल दूंगी। मैं फोन करूँ हाँ, परवीन धोरे फोन कर दे भाई। ला तू हमें ला ले, बुला लिए। मैं करूँ। कर दे। हेलो, हाँ सुनो के, आ जाओ लेण। और बतेरे दन डट गई। और खूब राजी सूं, और खूब जी लाग गया था मेरा तो। इब ले जाओ बस मन्ने, तगाजे तो आ जाओ। ठीक सै माँ, शांति फोन कर दिया, मैं चली जाऊंगी। हाँ, ठीक सै? हाँ, सही बात है। ठीक सै भाई। और ले माँ, मेरे सूट साट जो तन्ने बांधने बुंधने बांध के दे दे। हाँ, दे दूंगी। और बेटा, त्योहार सै बरस दिन का, थोड़ा बहुत सामान पीसे दे ली बेबे ना, बहुत लुकमा सी दे दे, सारी नहीं बताया दे दूंगा, तू टेंशन ना ले इस बात की। सारी नहीं बताया करते बेटा। भाजी, सत श्री अकाल। राम राम जी। पानी। वो ठीक सी? हाँ, मासी ठीक सी? मासी दे हाल पूछे। जब 5-6 दिन में मेरे समझ में आई हो भाभी, तो इसका समझ में आवे, हैं? हाँ। जा। तू एक बात बता मन्ने। तेरी भाभी को क्यों मैं दिमाग दूं, फर्क है के? ना, दिमाग में तो फर्क हो रही, पंजाबण सै, बताई तो थी मन्ने। बेरा माँ, क्यों मैं समझ में ना आई मेरे तो, मैं तो बस मुंह न्यू न्याड़ा लानी पड़ी। हाँ, ठीक है, ठीक है। अच्छा, समझ में तो मेरे भी ना आई, कै दिन डटी की ताप के कित्ता होती जी, न्यू बता। मैं तो कदे किमे और किमे उल्टा सल्टा बोल पड़ूं, मैं कहती किमे और, मैं तो किमे और लिकड़ जा। ना, सही बात है, जब समझ में ना आता के करे। कोई ना, पंजाबी कोनी आती आपां ने। या पंजाबी है, कति पंजाब तै आ री है। अच्छा, जब पता है, हाँ। मैं तो वहाँ कुछ पल्ले ही नहीं पड़ी। सुनो, रोटी राटी ना खावे, चाय पानी ना पियो, अपने घरां चाल। ना, मैं तो खा पी के ना चल रहा था, मतलब आज हूँ मैं भी। हाँ, तो आ जाओ आप पानी पी के, और चलो फिर घरां ही चलेंगे। चल, तू कर ले बैग बुग पैक इतने, चल। ठीक सै। ठीक है भाई, चल लूँ सूं मैं। ना, ठीक है, आराम से जाइए। ठीक है भाई। तू भी रिश्तेदार तकाजा मान गया, रोटी राटी तो खा ना लिया। ना, बस थोड़ा तकाजा था, फिर जाना था एक दो जगह, तो मैं फिर जाती है। कोई ना भाई, फिर आ जाएंगे। एक दो रोटी पुट्टी आना की वार लग गई। ना भाई, तने तैयारी तो करवा दी थी, पर कोन्या। फिर तने बेरा सै ना। मेरी भाभी तो पेट खराब कर दे है, रोटी खवाती। ना, कोई बात ना, अगली बार आओगे ना, पूरा सुधार पाओगा। ए भाई, ठीक सै अपना घर बसा, सुधार की तो कोई ना। मैं तो ये बागी साल भर पर बात गई कि छोरी रोज बैठी रह माँ, हैं? हाँ, अरे बेटी जा, सुथरी ढाल जान दे बेटा, टेम तै। ठीक सै माँ, अपना काम संभालूंगी। हाँ। कई दिन हो गए, सासू भी दुखी हो रही सै काम में। हाँ, ना बेटी, ये काम करया करे। ना, मैं सारा काम करूँ, सुड़ाइए। ले बेटी, बैठे। हाँ माँ, बैठ जाएंगे। ठीक सै माँ। अपनी सासू ने राम राम दिए। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै भाई। जाइयो। ध्यान रखिए अपना। हाँ, जान दे। ध्यान संभाल के। हाँ। ठीक है। हाँ। ठीक सै, राम राम। मन्नू, के करे है बेटी? कुछ ना माँ, बाथरूम में थोड़ा। बेटी, घणी बार हो ली है, हमने भी लाग गया ना काम का, वा बेबे गई सै। और चा बना ले माड़ी। बनाऊं। और उसकी घणी काली ना मानिए। ना माँ, कति काली नहीं मैं मानदी, बस ऐ है कि मैंने समझो बस, और तो मेरा तो आण लागी बेटी समझ में, उन्हें के आड़ा बसना सै। ठीक है। और हमने तो आड़े रहना सासू बहुआं ने, हम तो राजी खुशी रहेंगे सुथरी ढाला। ना, ठीक है। और कई दिन हो गए, हाथ भी ना लाए, पहले आशीर्वाद भी नहीं देता। ना, दे दिया बेटी, और आशीर्वाद, और हम तो कति राजी राजी रहेंगे सासू बहू दोनों मिल रह के ना। ना, ठीक है, मैं भी कोई कमी नहीं देती। हाँ, ना, कोनी, मेरा तो आगी तेरी थोड़ी थोड़ी बात समझ में, बस। और मैं भी सारी नुए पड़ जाएगी ढाला। ना, ठीक है। ओ, दीदी भी समझ जाएगी धीरे धीरे। समझ जाएगी थोड़ी थोड़ी। हाँ। आवेगी ना थोड़ी थोड़ी समझ, इब का आवेगी ना, उसका दाम समझ में आ जाएगी। हाँ। और मैं समझा दूंगी। ना, ठीक है। और मन्ने तो तू ये लागे थी पंजाबण। हाँ। इब मेरे बेरा पट गया सारी बातां का। ना, ठीक है मम्मी। चलो, चाय बना। हाँ, चाय बना ले बेटी। चलो। राम राम जी, हाथ जोड़कर सारे बाहण भाइयां ने। हमने जो नाटक बनाए, कॉमेडी वीडियो है, क्योंकि वाए बात है, हंसते खेलते जिंदगी कटनी चाहिए, दुखा में तो हमें जिंदगी कटन लाग रही है। तो आप ये वीडियो देख के बस सारे दुख भूल जाओ, हंसते रहो, हंसते रहो, इसलिए वीडियो बनाई है। बाकी हंसते खेलते भी इससे भी एक सीख मिले है कि भाई हमने कास्ट में नहीं बड़ना चाहिए, या जाटनी है या बामणी है या पंजाबण है, इंसान है सारे। उसे समझना बहुत जरूरी है। भाषा जरूरी नहीं होती, अपनापन जरूरी है। अगर अपनापन है तो वह भाषा भी अपनी लागण लाग जाओगी। तो न्यू नहीं सोचना चाहिए, वा आगी तो आए, मैं क्यूकर समझूंगी। उससे गलत तरीके से बर्ताव नहीं करना चाहिए, इंसान की समझने की कोशिश करनी चाहिए। अगला बंदा सामने वाला समझ रहा है आपकी भाषा को, तो आप भी उसकी भाषा को समझने की कोशिश करो, ना कि उसको ये बताओ कि हाँ भी तू हमारे लायक नहीं है, तेरे को चेंज किया जाएगा। क्योंकि चीजें चेंज की जाती हैं, इंसान को चेंज नहीं है किया जाता। तो मैं पंजाबन थी और हूँ भी मैं पंजाबन ही। तो अब इनके जाटों में बीच में आ गई तो मैं बिल्कुल जाटनी जैसे बिहेव करती हूँ। मैंने पंजाबी भूल भी गई, रियल में बताऊं तो। फिर बाकी हरियाणवी बोल के दिखा दे ना। हरियाणवी बोलने लग गई और बोलूं क्यों? तो कहने का मतलब है धीरे धीरे एडजस्ट हो जाता है, ठीक है। तो एक दो वर्ड थे वो मुझे नहीं आते थे, वो मैंने सीख लिए अब। तो इसलिए म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। और शेयर का जोटा दबा के मार दियो। बस। खाने को खाने कर रही है, गाली दे रही है। ए, बहू, तू सुन जा, तू चाल या बोल, क्या बात कहा थी मैंने? चाल है कही। हुणे हुणे के को खाने के को थी।